अरे बाप रे बाप, ए मुझौसा के बियाह के चक्कर में मार हो गई। ए बेटी अरे तकबा हमारी ओर मारम तार मुंह जकोर दे अपना सफाई कर में लेकर फैला ले ये तो जितना गोड़ोड़ा उतने चदरा पसरबो 10 लाख रुपया देबो लिया सरकारी नौकरी वाला लइका ए हेकरा का लइका देखो पूरा गांव डेवरा रतिया के शादी करी जो मत मारम दोगल तार मुंह भड़क जाई। हम कहानी ने एगो लड़के से बात करेनी हई बुढ़ा हमर शादी ना होके देलस। ए लड़बे हमें दू टाइम खाना पानी बंद होई ना सब तो टेटियल बंद हो जाई। एक का कुत्ता मिला खरा पसल लड़ता था बस है हमार कोई मन करम बा तेही बतिया दो चार बस मार दी तो लोग कहीं बाबा मारता हां तो ठीक बा एको बसवा देई हम छुआ तो लाश से गिरी गिरावले पतन के तर लाश गिरावले तोरा से बोलेगा नहीं कितने बोलता रे बाबूजी हो बाबूजी ए बाबूजी हां तो बाबूजी है बाबूजी अरे जन हो गए तुम भूला जाए बाबूजी ठीक न हम जब तुम्हारी बेटी के पहले बार देखनी नु तो दिलवा में खोच से न समा गए बाबूजी अरे जब सुता तनी तब याद आवती है उठा तनी तब याद आवती है अरे बाबूजी क्या बताई जब हो गए जातनी तो याद आवती है हो बाबूजी बाबूजी हो हम ओकरी बिना ना जी पाए अगर रहुआ कोई तो हम रेलवे में जाके सफाई कर्मी के नौकरी को लेतनी बाबू ये तो फिर बोले लागा सफाई कर्मी के एकरी लाओ तो नौकरी और नहीं मिलत का करी भैया को लेती लेकिन एगो छोटी चुकी पिल्ली पोसले रहनी वो पिल्लिया धूल के एलर्जी से मर गई यही से खुद साफ सफाई से रहे नहीं आज जहाँ रहे नहीं वो साफ सफाई करत रहे नहीं हाँ, अरे बाबू हम कुछ हो जाए लेकिन तो ही शादी कराएं लेकिन एको बधाई ना दे बाबूजी हम के कुछ मत दिया जोन दहेज देबे के बा अपना बेटी के दिया एक खातिर के कि मान लो पलंग देबो तो सूती के तहार बेटी हम तो कहीं बाग बगीचा में जाके सूत जाए आ मान लो फ्रिज देबो पियास लागल ठंडा पानी के पी तहार बेटी हम तो कहीं जाके कोल चला के पानी पी ले बात बा कि ना अब मान लो अगर कूलर दे लो तो हवा के खाए तहार बेटी हम तो बेना डोला कर रह जाए अगर मान लो कि तू चरपहिया दे देलो तो ओमे बैठ के जाई तहार बेटी हम तो केहू से लिफ्ट मांग के चल जाए का रे हां भैया बाबू घरे दुगो पड़ियो बाई सा मान ला दूध दी त के पी हमार बेटी हो लियाओ छंगा नया तो सही करी रे अरे बाप रे बाप, ए मुझौसा के चक्कर में फिर से झगड़ा हम तो भागत का ताकत कर लो मार लो अरे बाबा अरे बाबा कोने बच अरे बाप हो बाप इतना मार मरले बड़ा सा पूरा गतरे दुखाता ये बड़ी बदला पहला बार मरलो सन दूसर को बार मार तीसर का बार मार ना की बार मार के बदला मार ना बर्बादी होई बर्बादी हो जा तनी कोनो भीख मांगा कराओ तनी सौरव के बेटी के बियाह ना जिंदगी बर्बाद कर दे तो हमारा नाम बदल लेकिन ये रूप में अगर हम चाहिए ओकरा दुआरी पे तो साला हमके पहचान जिया ओकरा दुआरी पर जाए खातिर के सबसे पहले हमके भेष बदले के पड़ी और भेष बदलने में तो हम माहिर हैं चला अरे बा जो तोर बियाह करा देतन ठीक बा हो जाए ऐसा चल हाथ नीचे कर ऐसा हरकत हो जा मत करिए ठीक ना जल्दी आ चलता नहीं चलू बार बार मना करता नहीं हिंगा नत करिए ठीक बा संतोष पागल जी ये संतोष पागल देखा था रही को बरा हमारा मुंह पर चिपरी पथा जाई संतोष पागल है कि संतोष डागल है अरे संतोष डागल जी खिसिया मत हम कोनो गलत काम खातिर हम कोनो गलत काम खातिर नहीं खियाइल जैसे दाल फ्राई में पड़ेला जीरा वैसे हम रहुआ लड़की खातिर के लड़का लेके आइल बनी हीरा पहुंच दो तनको गड़बड़ी तो मुआ के फेंक देम
एक कथी मौगे लेखा था चियर ले बारो। ए लइका कहाँ हीरा बा हो, तो पूरा करिया झोकराइल बा। डागल जी लइका के शकल पे मत जाई रहुआ। लइका के शकल पे मत जाई, ठीक नु। लइका जब हाथ बढ़ावेला तो पैसा के बारिश होखे लागेला, ठीक बा। आ रहल बात अगर कपड़ा के, तो कपड़ा पे मत जाई। कपड़ा ते के लगे आतना बा कि कोनो कपड़ा छोट हो जाला तो कोनो कपड़ा बड़। आ रहल जमीन जायदाद के बात, तो देखी तो जोने जमीन पे पैर रख देला नु उ जमीन एकर हो जाला। ए मेहमान आऊ आउ आउ आई आई क्या करता रहे ने आओ बैठू। तो लगा तो साला सारा प्लान चौपट कराई। ए कुटू नीचे का बैठल बड़ा। बाबू लइकवा नु तनी जमीन से जुड़ल बाटे, से नीचे बैठल बाटे। लइकवा तो हमारा जच गइल बा। अच्छा एकरी बारे में और कुछ बताव। अच्छा लइकवा लइकवा आई बा। अरे बाबू का गई ना हो। ई साला क्या मांगी के बाबू कुछ दे दिया। अरे भाग गई जा कुछ बाना भाग। ये पहन चो दवा रास्ता तो नहीं। नकिया नकिया कटवाई वो तो नहीं गइल ना पेशाब करे, पता ना रहे। बैठा बाबू बैठा। लइकवा हमारा जच गइल बा, अच्छा लेकिन 1 रुपया तो है ना दे। लइकवा के कुछ चाहबा ना करी। और रोज नया नया चीज खाला और नया नया जगह पे सुतेला। बड़े बड़े पंखा चलेला ओइसे। तो कौन चीज के देरी बा, चट मंगनी बट बिया होके। ओके ओके चला चला। चल बाबू अगुआ जी बधाई हो, शादी हो गई। हमार सारा कपारे पर हल्लुक हो गइल। हमार तक काम हो गए। चल अब। तोल हो गए। चल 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 आओ आओ आओ। चलो चलो। अब तो भटनी आ गई नीचे। अब कहाँ जाएगी बाटे? बनारस जाएगी बा कि गोरखपुर? चलो बताओ तनी कहाँ जाए के बा। देखो हे जैसे कहीं जाए के नहीं खे, जहाँ ले जैसा लौकता सब अपने ह। जहाँ मन के तहाँ सूत, जैसे मन करे वैसे मांग के खा। अरे बाप रे बाप, हमनी संगे धोखा कर देलस दोगलवा। हेलो सलाम नमस्ते राधे राधे। कैसन बढ़ लो भाई लोग संस्कार 2 वीडियो देख के मजा आइल कि ना? अगर मजा आइल है तो वीडियो के लाइक कमेंट और ज्यादा ज्यादा शेयर कर दो। और चैनलवा के सब्सक्राइब नहीं करो पहले तो साइल सब्सक्राइब कर दलो। नहीं सब्सक्राइब कर दलो आ सपोर्ट बनाइले रहलो। आ वीडियो डाल के शेयर कर लो एकदम। आ सपोर्ट बनइले रहलो। बस नमस्कार जय हिंद, प्रणाम। जय भारत। जय हिंद जय भारत जय भोजपुरी।